आज का टॉपिक बा ढेकार काहे आवेला। तो हम कहब कि ढेकार काहे नहीं आई। जब अकाट बकाट खइबो लोग तो ढेकार अइबे करी। नींद नहीं लेबो तो ढेकार अइबे करी। मानसिक संतुलन नहीं ठीक रही तो ढेकार अइबे करी। तो आज के वीडियो ये बा कि ढेकार काहे आवेला। तो ढेकार आइल एगो साधारण प्रक्रिया होखेला जौन कभी भी कौनो समय आ सकेला। खास करके ई कहल जाला कि ढेकार खाना पचले के संकेत होला। जैसे कि आप लोग बहुत सारा वीडियो देखले हो यूट्यूब पर, लोग कहेला कि ढेकार जौन बा खाना के पचले के संकेत बताला, लेकिन ये बिल्कुल झूठ है, एको सही नहीं है। ढेकार यह वजह से आवेला कि जब हमनी के खाना खा ली सबन तो खाना खात के समय में खाना के साथे साथे हवा भी बहुत ज़्यादा अंदर चल जाला, जौन कि अंदर जब जाई तो के बाहर अही के ह। तो जब वो बाहर आवेला वही प्रक्रिया के ढेकार कहल जाला। और उहे हवा अगर जब समय से बाहर नहीं आई तो आगे एगो विकराल बीमारी के रूप ले ले, जौने से आप सब परेशान हो जाए। जैसे होला का कि जब आवश्यकता से अधिक जाला और पेट के अंदर रह जाला तो गैस बनेला। गैस जब बन जाला, अपच हो जाला, तब आदमी जौन बा कि स्ट्रेस में आ जाला, तनाव में आ जाला। ओके एकदम कुछ भी अच्छा नहीं लगेला। मरीज के पेट में दर्द भी होखे लागेला और बदहजमी होखे लागेला, जौने से खट्टा मीठा ढेकार आवे लागेला। यही प्रक्रिया के ढेकार का। ऐसे बचे खातिर हमनी के का करे के चाही कि खाना खइले के बाद भरपूर सुते के चाही। और खाना खइले के बाद सबसे पहला और सही तरीका होखेला कि हमनी के खाना खइले के बाद कम से कम 200 से 500 मीटर तक चले के चाही। चलले के बाद आके बाएं करवट से कम 20 से 25 मिनट लेटे के चाही, जौने से खाना आसानी से पच जा। और नींद जौन बा कि कम से कम 7 से 8 घंटा प्रॉपर लेवे के चाही। नींद लेले से खाना बहुत आसानी से पच जाला और आदमी जौन बा एसिडिटी यानी गैस के शिकार से बच जाला। नहीं तो ये गैस आगे अल्सर के रूप ले लेला तो मरीज के जौन बा महीनों सालों या कहल जाओ तो जीवन भर दवा से निजात नहीं मिल पाला और मरीज मरले के कगार पर भी आ जाला। ये प्रक्रिया आगे चल के काफ़ी कष्टदायक हो जाले और एके अंग्रेजी में एरोफेजिया के नाम से भी जानल जाला, जौन मेडिकल भाषा में कहल जाला एरोफेजिया। वैसे तो ई कोनो खास बीमारी ना है, लेकिन अगर जब हो जाला तो ये बहुत ही भयंकर बीमारी होला। पेट के अंदर छाला पड़ जाला, जौने की वजह से भी खट्टा मीठा ढेकार आवे लागेला। धीरे धीरे पेट अल्सर के बाद वो मवाज हो जाला, आदमी मरले के कगार पर पहुंच जाला। ई रहल आज के वीडियो में हमार कि ढेकार कैसे आवेला, काहे आवेला, एकर का रीजन बा। कभी कभी आदमी जौन बा कि मानसिक तनाव से भी जब गुजरेला तब वो जौन बा कि आदमी के खाना पच नहीं पावेला, जौने की वजह से आदमी परेशान हो जाला और बदहजमी कब्ज के शिकार हो जाला। ऐसे बचे के ये उपाय बा कि आदमी प्रॉपर समय से भोजन करे, समय से सुते और स्वच्छ संतुलित भोजन करे। खाना में ज़्यादा ऑयली खाना न ले, स्पाइसी खाना न ले,
जौने से और खाना के खाद के टमे छोट छोट कवर लिहल जाओ और लेले के बाद ओके कूच कूच के खूब प्रेम से प्यार से धीरे धीरे खाओ। जब बढ़िया से कुचा जाओ तब ओके अंदर घोटें। यह प्रक्रिया में हवा भी पेट के अंदर ना जाई और ढेकार भी ना आई, गैस भी ना बनी, कब्ज भी ना होई और आगे चल के अल्सर भी ना होई और आदमी बहुत आसानी से ढेकार के बीमारी से बच जाई। तो ई रहल आज के वीडियो। कैसन रहल? आपके अगर वीडियो अच्छा लगल होखी तो हमार चैनल के सब्सक्राइब कर दी